قل إن كنتم تحبون الله فاتبعوني يحببكم الله ويغفر لكم ذنوبكم والله غفور رحيم. فقد قال الله تبارك وتعالى في مقام آخر: لقد جاءكم رسول من أنفسكم عزيز عليه ما عنتم حريص عليكم بالمؤمنين رؤوف رحيم. قال النبي صلى الله عليه وسلم: لا يؤمن أحدكم حتى أكون أحب إليه من والده وولده والناس أجمعين، أو كما قال النبي صلى الله عليه وسلم. صدق الله وصدق رسوله النبي الأمي الصادق الأمين الكريم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. درود شريف. اللهم صل على سيدنا ومولانا محمد النبي الأمي وعلى آله وأصحابه وأزواجه وأهل بيته أجمعين. يا رب صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم، هو الحبيب الذي ترجى شفاعة لكل حول من الأهوال مقتحم. اللهم صل على سيدنا ومولانا محمد صلاة تنجينا بها من جميع الأهوال والآفات، وتقضي لنا بها جميع الحاجات، وتطهرنا بها من جميع السيئات، وترفعنا بها عندك أعلى الدرجات، وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في الحياة وبعد الممات.
इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अज 9 जनवरी सन 2024 कंबर जिला ॻोठ हाजी जुमा खान बरोईअ में बरदर अजीज भाऊ अब्दुल्ला साहब, चाचो मोहम्मद अजीम बरोई साहब ऐं जुमला जमात सीरतुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो उन्वान सां प्रोग्राम रखियो आहे सालियानो। तव्हां सां भी पंहिंजे रब करीम खे राज़ी करण जी नियत सां जमो थिया आहियूं। इंतहाई सर्दी जी मौसम में तले आसमान अवां जमा सगोरी वेही करे रब करीम जो पाक कलाम ॿुधी रहिया हो। मथों जुड़ बरसात या बरसात भी रहमत आहे, कुरान भी रहमत आहे। बरसात भी मथों आई आहे, कुरान भी मथों आयो आहे। वअंज़लना मिनस समाई माअम मुबारका, अल्लाह तो फरमाया असां आसमान खां बरकत वारो पानी नाज़िल कंदा। वहादा किताबुन अंज़लनाहु मुबारकुन, अल्लाह तो फरमाया कुरान पाक बरकत वारो। जॾहिं आसमान खां बरसात पवंदी आहे, जेका ज़मीन भली हूंदी आहे, पोइ हुन ज़मीन ते उहा बरसात पवंदी आहे त उहा सला ॼमाईंदी, कणक भली थींदी, गुलाब जा गुल पैदा थींदा, राबेल जा गुल पैदा थींदा, किस्मे किस्मे जा गुल पैदा थींदा। ज़मीन ख़राब हूंदी, बरसात वसंदी, पैदा कुझु न थींदो, कीचड़ थींदी, धप थींदी। दो बरसात जो ना है, दो जमीन, का जमीन भली है, का जमीन खराब। आसमान खां पानी जेको नाज़िल थींदो आहे उहो बरकत वारो आहे। कुरान पाक भी बरकत वारो आहे, मथों नाज़िल थियो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे क़ल्ब अतहर मुबारक ते। पोइ हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्के पाक में कुरान पढ़ियो। उते ज़मीनूं दिलनि जूं ज़मीनूं, एक दिल हुई अबू बकर जी, बी दिल हुई अबू जहल, एक दिल हुई उमर जी, बी दिल हुई उतबे वारन जी, शेबे वारन जी, उमैया वारन जी। उन जूं दिलियूं कलर वारी हुयूं, उन्हनि ते कुरान असर न कयो। जीअं बरसात पवंदी आहे, जेका कलराड़ी ज़मीन हूंदी आहे, उते उहा बरसात असर न कंदी, किन कंदी। ॾोह बरसात जो ना है, ॾोह पाणीअ जो ना है, ॾोह ज़मीन जो आहे, जो कलर वारी ज़मीन ॼमाईंदी कुझु न। पर जेका ज़मीन भली हूंदी, हुन ते पाणी पवंदो त उहा ज़मीन ॼमाईंदी, पोख भली थींदी, कणक भली थींदी। आका सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जन कुरान पाक पढ़ियो। अबू जहल कुरान ॿुधो, पर उनजी दिल कलर वारी कीचड़ की, असर न थियो। छो त माण्हू चवंदा आहिनि त जो मौलवी वाइज़ था कनि, पर यार मौलवियुनि में असर न आहे, मौलवियुनि जो ॾोह न आहे। हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमाया, जॾहिं इंसान हिकिड़ो गुनाह कंदो आहे, उन गुनाह करण सां उनजे दिल ते कारो दाग पैदा थींदो आहे। तौबा कई त लही वेंदो, न त वरी ॿियो गुनाह कई त ॿियो कारो दाग। तौबा कई त लही वेंदो, न कई त वरी टियों गुनाह कई, वरी ॿियो कारो दाग। तव्हांजो सॼी दिल कारी थी वेंदी आहे। हाणे जॾहिं दिल कारी थी वई, हाणे मौलवी आलिम सगोरा कुरान पढ़ंदा, हुनजी दिल कारी आहे, असर काॾो करे। साहबा अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह, सब चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, साईं दिल जो कारी थी पए त हुनखे असां साफ़ कीअं कयूं? पाण फरमायूं, पुट
जी लोह के कट वठंदी आ वो लोहार उन लोह के बाहि में विझी बाहि जा फुका ॾेई उनखे मतरका हणंदो आहे त उन कट लही वेंदी आहे। पाण फरमाए जॾहिं दिलि इंसान जी कारी थींदी आहे पोइ उन दिलि खे कारान लाइण जे लाइ ॿिनि शयुनि जी ज़रूरत आहे। हिकु मौत खे घणो यादि कयो, ॿियो अल्लाह जे क़ुर जी तिलावत घणी। इहे ॿई ॻाल्हियूं न आहिनि, न मौत यादि आहे न तिलावत क़ुर यादि आहे। सुबुह सां केतिरा ई माण्हू मुस्लमान आया हो, भला हो, कलमे वारा हो, ईमान वारा हो, पर मां हथो खणायां त कंहिं बि कि हिक ॿिनि का पंजनि ॼणनि यासीन पढ़ी हुजे या तिलावत कई हुजे न त क़ुर यादि न आहे। जॾहिं क़ुर खे नथा पढ़ूं, रात जो तबारक लज़ी पढ़ी नथा सुम्हूं, सुबुह जो यासीन नथा पढ़ूं, ज़िंदगियूं साफ़ करो, मौलवी जो वाह छा कंदो? मौलवी त वीचारा वस पिया कनि, ॾींहं राति जे सर्दियुनि में, गर्मियुनि में, उन्हारनि में, बरसातुनि में आलिम त पहुचनि था, जलसनि कराइण वारा जलसा त कनि था, पर क़ौम जे दिलि तां गुनाह जी कट लहे नथी, छो त गुनाह ते असांखे शौक़ु घणो आहे। दिलि साफ़ हूंदी क़ुर असर कंदो आहे। दिलि जो पाण फरमायूं इंसान जे दिलि जिस्म में गोश्त जो टुकड़ो, जेकॾहिं उहो गोश्त जो टुकड़ो सही आहे त सॼो इंसान जो जिस्म सही आहे। जे उहो गोश्त जो टुकड़ो ख़राब आहे त सॼो जिस्म ख़राब आहे। पाण फरमायूं खबरदार अला वहियल क़ल्ब, पाण फरमायूं गोश्त जो टुकड़ो अथव दिलि। इंसान जी दिलि साफ़ हूंदी, दिलि सही हूंदी त अखि सही कमु कंदी, दिलि साफ़ आहे त कनु सही ॿुधंदो, दिलि साफ़ आहे त ज़बान सही कलाम कंदी, दिलि साफ़ आहे त हथ सही इस्तेमाल थींदो, दिलि साफ़ आहे त पेर सही कदम खणंदो। दिलि गुनाहनि सां भरियल आहे, दिलि बूसे सां भरियल आहे, दिलि गिला सां भरियल आहे। पोइ जे दिलि जे अंदरि गुनाह जा इरादा आहिनि त पोइ अखि गुनाह जे कम ॾे ॾिसंदी, ज़बान गुनाह जा कम चवराईंदी, कनु गुनाह जा कम ॿुधाईंदो, हथ गुनाह जे तरफ़ वधंदो, कदम गुनाह जे तरफ़ वधंदो, छो त सही दिलकारी। आका सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ने क़ुर पढ़ियो त हिकु दिलि ही अबू बकर जी, ॿी दिलि ही अबू जहल जी। पोइ मोहम्मद मुस्तफ़ा क़ुर पढ़ियो, क़ुर जो ॾोह न आहे, दिलियूं का कलर वारी दिलि ही का ज़मीन भलो बचो हुयो, हिकिड़ो कलराडो कलर बणिजी वियो, धप करे वियो। ॾिठे मोहम्मद क़ुर पढ़ियो, पोइ उन क़ुर पाण मां असर इहो थींदो त अबू बकर सिद्दीक़ जहिड़ो गुलाब जो गुल पैदा थियो, उमर जहिड़ो गुल पैदा थियो, उस्मान जहिड़ा गुल पैदा थी पिया, मुंहिंजे सोणे अली जहिड़ा गुल पैदा थी पिया, राबेल जा गुल। दोस्तो असां दुनिया सां मोहब्बत कई आहे, आख़िरत खे विसारियो। असांजी ज़िक्र ते पाण फरमायूं ज़िक्र करण वारो सिंध जे मिसाल आहे, ज़िक्र न करण वारो मुर्दा जे मिसाल आहे। ज़िक्र कोन्हे, ज़िक्र कयूं त असांजूं दिलियूं ज़िंदा रहनि। ज़िक्र जी हिकिड़ी तस्बीह बि नथा पढ़ूं। इहो बि वरी शाबस वारे जलसे कराइण वारनि खे जो इलाइक़े में जलसा थियंदा, अचो था क़ुर ॿुधो था, ॿिली अलाह जो नालो अथव। मां तव्हां खां पुछां थो, क़ुर जे जलसे ॾींदा क़ुर ॿुधंदा त दिलि ठरंदी आहे या सड़ंदी आहे? जंहिंजी दिलि ठरंदी आहे ॿई हथ खणी सुभान अल्लाह था चओ, थोरो ॾाढा था चओ, ऐं मुहबत सां था चओ। हा, सीउ ख़तम थींदो, सीउ ख़तम थींदो। असां आख़िरत खे विसारियो, असांखे आख़िरत यादि ई न आहे, असांखो आख़िरत विसरी वई। पाक नबी इमामुल अंबिया सय्यदुल अंबिया सरताजुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मुंहिंजे साईं जो नालो मुबारक अचे त जुमा खान बिरोईअ वारो नबी जे मथां दुरूद ज़रूर पढ़ंदा करो, वॾो न त नंढो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। छो त दुरूद रहमत आहे, दुरूद बरकत आहे, दुरूद दर्दनि जी दवा अथव। क़यामत वारे ॾियारे महबूबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे विछड़ाइप जो सबब दुरूद।
जेको चवे क़यामत जे ॾियारे मूंखे मिठे मोहम्मद करीम जी शफ़ाअत नसीब थिए दुनिया जे अंदर दुरूद घणो पढ़ंदो क़यामत जे ॾियारे मुंहिंजे मिठे मोहम्मद रबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी वेझड़ाइब नसीब थींदसि आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो शफ़ाअत नसीब थींदसि खुदा जी ज़ात जो कसम हिकु दफ़ो दुरूद पढ़ो 10 दफ़ा रहमत 10 दफ़ा दुरूद पढ़ो 100 दफ़ा रहमत जेको 100 दफ़ा आमिना जे लाल इमामुल अंबिया सय्यदुल अंबिया सदको वञोस सल्लल्लाहु अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां 100 दफ़ा दुरूद पढ़ंदो रब तबारक व तआला फरमाईंदो मलाइको इन जे पेशानी ते लिखी छॾियोसि बराअतुम मिनन नार बराअतुम मिनन निफाक ए मुनाफिकी का भी परे आ जहन्नम जी बाहि का भी परे आ सुभान अल्लाह न चओ तो वाइज की कंदुसि कब्रिस्तान में वाइज मां कोन कंदुमि मां लाड़काने जो मौलवी लाड़काने वाले मौलवी की लाउड भी टाइट तो जमायत भी टाइट भली केॾो भी सी हुजे न भली तव्हांजा हथ ॿधा पिया हुजनि तव्हां भली रोई वेड़ी वेठा हुजो पर ज़बान तो खोलियल आहे न ज़बान खे त सी कोन थियसि न तंहिंजे करे मोहब्बत सां सुभान अल्लाह मां वरी पंहिंजे वाइद में चवंदो आहियां जेको ॾाढे सुभान अल्लाह चवंदो हिन साल मूंसां गॾु मदीने हलंदो अल्लाह सभिनी खे मको मदीनो घुमाए अबा इन अमल में अल्लाह असां सां गॾु आहे रब तो फरमाए नमाज़ तव्हां पढ़ो मां न पढ़ंदुसि काबतुल्लाह जो तवाफ तव्हां कयो मां न कंदुसि अल्लाह तो चए रोज़ा तव्हां रखो मां पाक आहियां अल्लाह तो चवे सजदा नफल तव्हां कयो मां न कंदुसि पर हिन अमल में अल्लाह तो चवे तव्हां भी कयो मुंहिंजा मलाइका भी कनि मां भी अल्लाह रहमत वसाए यो दुरूद फरमाइंदा इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा बेशक अल्लाह के निस्बत कभी अल्लाह पांजे नबी हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मता रहमतो मोकले रब तो फरमाए मुझा मलाइका भी मोहम्मद करीम जे मता दुरूद ता पढ़न ईमान वारो तव्हां भी मुझे मोहम्मद करीम जे मता दुरूद सलाम मोकलियो अल्लाह अल्लाह खुदा जी ज़ात जो कसम सजी कायनात में मोहम्मद करीम जे मता दुरूद शरीफ पढ़ंदी अल्लाह अल्लाह ओ जुम्मा खान बिरोही जे गोठ में अचण वारो माखी भी तले मिठी थींदी आहे जॾहिं मिठे मोहम्मद करीम जे मथां दुरूद शरीफ पढ़ंदी आहे मुंहिंजे साईं जा सहाबा सगोर सफ़र ते पिया वञनि सहाबनि चयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साईं ॾाढी बुख लॻी पान फरमायो सामान रखो दस्तरखानो लगायो जेका जंहिं वटा मानी खणी अचो को अधु मानी खणी आयो को टियों हिस्सो मानी खणी आयो को चोथों हिस्सो खणी आयो भाॼी को नगी साहबा मानी सासां खाइनि अल्लाह अल्लाह मुंहिंजे साईं बि न सोच में हो त मुंहिंजा ग़रीब साहबी सफ़र जे दौरान भाॼी जो इंतज़ाम कोन्हे मानी दाए भाॼी सिकाने का मानी सासां खाईंदो एतिरे में देर न थी हिकिड़ो नंढड़ो माखीअ जो मको आयो आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कलम वाल जे भरिसां भी करे मुझे साईं सां अरबी ज़बान में पियो ॻाल्हाए ओ मुंहिंजा साईं पंहिंजे साहबा खे चओ सोना साईं भाॼी न आहे त को मसलो कोन्हे हे साम्हूं जबल ॾिसो त हिन जबल जे अंदरि वॾी ख़ार आहे अव्हां जो कोई माण्हू हले मां ॾसियांसि उन ख़ार जे अंदरि वॾी माखी आहे कोई हले मां ॾसियांसि
माखी लाए जी करे सोना माखी सामानी खाई छड़ियो अल्लाह अल्लाह मदीने जे वीर फरमायो आए न अली मुझो अली किथे जी मुझा साईं केड़ो अली मदीने जे वीर जो बिरादर अली केड़ो अली हसन हुसैन जो बाबू अली केड़ो अली फातिमा जो घोट अली कुरान जो हाफिज अली हाजी अली गाजी अली नमाजी अली रोज़न रखण वारो अली दाढ़ी वारो अली पटके वारो अली 24 कलाक मस्जिद में जिंदगी गुजारण वारो मुझो सोनो अली केड़ो अली खुदा जी ज़ात जो कसम उलमाए हक उलमा जो बंद जमीयत उलमा इस्लाम जो चौथा मुर्शिद अली शाने सहाबा शाने अहल बैत उलमाए हक उलमाए देवबंद ये यार मुजावर वठी आया वाला अच्छा नारे तकबीर मुस्तफा शाने सहाबा शाने अहल बैत उलमाए हक उलमाए देवबंद सहाबा जे दुश्मनन ते काजानी बेगैरतन ते ये हिकड़ो नारो विसारी चमन चमन गली गली अली अली हो रहा चुका जो चमन चमन गली गली चमन ना ना आया लाडे अली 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 असां देवबंद जो सरदारा असां जो साईं असां जो राबर असां जो आका मदीने जे मीर फरमायो अली मुझा साईं अली ॾिसे तो माखी जो मगो आओ मुझा दिल भर पान फरमाए वञ किन सां मुझो मुर्शिद अली फरमाए तो मां घोड़े दे लांग वाराई माखी जो मगो अॻियां हलंदो पियो हलंदे हलंदे वञी ॿियनि मखन के मुझे मिठे मोहम्मद करीम साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो न्यापो पहुचायई समूरा उॾाणा हलिया विया छॼ जे ॾींहुं माखी मां लाहे आयुमि साहबा माखी सामानी खाधी तंहिंजी मान माखी जे मके दे मिठे मोहम्मद साईं जो न्यापो थो वञे उन बि चवण वरतो तंहिंजी माना त मुंहिंजो साईं माखी जे मखन जो नबी जानवरनि जो नबी चीतनि जो नबी पखियुनि जो नबी परंतुनि जो नबी ओलह वारनि जो नबी ओभर वारनि जो नबी उत्तर वारनि जो नबी दक्षिण वारनि जो नबी ज़मीन वारनि जो नबी आसमान वारनि जो नबी जेके माण्हू अचनि उन्हनि जो मुंहिंजो मिठो मोहम्मद नबी क़यामत ताईं जेके माण्हू मुंहिंजे मद सदको वञासि मुंहिंजो मिठो मोहम्मद करीम उन्हनि जो बि नबी अल्लाह अल्लाह गोठ में जनवारो चो तो जो साईं नबी जी भी सरदारी जी पग पाए आयो मोहम्मद नबी जो भी नबी तकबीर मुस्तफा अहमद मुस्तफा साहब माखी सामानी कांदी माखी जे मके ने आपो वयो उडियो न गाला न था चको है ही के हिसाब है हजरत अली साहब के नंगो है न उड़ाना हल्या गया हेरो छडियो हो माखी जो लाए आयो ता के सुबह शाम आलिम नबी से जो न्यापो दा पहुंचाए बुधो था वाइज एक कन मां बुधी बे मां कढी दा छडियो ता आशिक रसूल सलायो दा पर दोस्तों असा के नबी सही जो खाण भी न तो वणे असा के नबी सही जो पीण भी न तो वणे आशिक रसूल सलायो दा असा के नबी सही जी शादी गमी भी न थी वणे शादी नबी जे तरीके ते नथा कयो चलन पिरो जे गोठ में के छोकरे जी शादी हो जे त 15 डी अग में गाना पिया लगा गलत हो गालाया ओ ता के नबी सही तरीको काथे दो काथे दो मानी भी दा खाओ
पानी पी था पियो काते तो नबी सही पी पानी पी था नबी सही फरमाया कि खबर हो जे पी पानी पर नुकसान केलो तो बात में आंगुर हणी कहे करे उल्टी करे बाहर कर काते तो वणे नबी सही जो चेहरो वणे वतो जे वणे हां मोहम्मद अरबी जो सदको ना चेहरो त असां पंहिंजे चेहरे ते मुस्तफा जी सुन्नत दाढ़ी सॼाई ये दाढ़ी असांजे बाबे ॾाॾे जी सुन्नत न आहे गुरु साहब खुदा जी ज़ात जो कसम आहे मदीने जे मीर जी सुन्नत 1.25 लख नबी जी सुन्नत ये दाढ़ी असां बरे को दाढ़ी वाले ॾिसंदो रखे मुल्लो मुल्लो मुल्ला दाढ़ी दाढ़ी हे बा रसूल जी सुन्नत आ के यार तू दाढ़ी छो तो गुनाए चई साईं मां छा कयां ठहां न दाढ़ी तो रखना तो ठहां मदीने जे मीर जेड़ो सोनो न जाओ आ न कमताई जमदो साहबी सगोरो चेतो अहसन में कलम तरकत तो आईनी ओ मुझा सोना सही मां घोर वञा कुर्बान वञा सोना तो जड़ो सोनो अजनी दई मुजी अखिन दिठो व अजमल में कलम तली दिन साओ सोना तो जड़ो सोनो कई माओ पुत्री न जणियो खुलिकत मुबर्रअम में कुल ऐब सोना तो जड़ो सोनो आए मुजा साईं तो में कोई ऐब कोन अल्लाह अल्लाह खुदा जी सा जो कसम चवे तो सोना रब तो के ये पैदा कयो आ जण जी तुजी दिल चए भाई मना रब तो का हर से खुशी करे मुझा जानी तुझू अखियों की ठाया सोना तुझा कन मुबारक की ठाया सोना तुझा चपड़ा मुबारक की ठाया सोना तुझो नक मुबारक की ठाया अल्लाह पाजे महबूब का जनो हर से खुशी करे वो पैदा कयो खुदा जी सा जो कसम हदीस जा लफ्ज अहतबुल आईनैन हसनुल फम हसनुल लिहिया ताबुल उज़नैन हसनुन नास लौना सोना कल मुबारक वारो सोना चपल मुबारक वारो सोना नक मुबारक वारो सोना कनल मुबारक वारो सोनी दाढ़ी मुबारक वारो सभनी का वधीक हसीन जमील मुझो मिठो मोहम्मद करीम उन्हें के दाढ़ी से भी तो के नथी दे तो बहुत बड़ा तू नवाब तू एडो सोनो का थे यानी खुदा जी सा जो कसम सा गालायो दवा तमा तू को भी निकल सोनो गालाय दवा मुबारक में नूर को निकली असा जे पगर में बदबू हुजूर जे पगर मुबारक में खुशबू हुआ थोरो तवज्जो कर अम्मा सा चेती या रसूल अल्लाह साईं ये घना फकीर ला चवने जैसे वहां भी चलदा नबी असा जेड़ो असा काथे चवा नबी असा जेड़ो एडो कूड़ अम्मा सा चेती या रसूल अल्लाह सा रखंदा असा जो नंढ में वज़ू भजी पवंदो आ अवां नंढ ता कयो वज़ू न ता कयो बिना वज़ू जे नमाज़ ता पढ़ायो हुजूर फरमायो हाओ मुझी रानी आशा निंड तो कया तव्हां मजाया तव्हां मजा लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन मिन अंफुसिहिम थोरो क्यों तव्हां जो तव्हां मजा रसूल नो तव्हां आशा निंड तो कया तव्हां मजाया तव्हां जो निंड में वज़ू भजी तो पवे मुझे मां मोहम्मद करीम जो निंड में वज़ू न भजंदो आ निंड तो कया त तव्हां मजाया वज़ू न तो भजे त मां तव्हां जेड़ो त नाया जेड़ो तनाया अम्मा साजे दी सही असा जे पगर दो अजे असा जे पगर में बदबू अमा के पगर पियो अजे अमा जे पगर मुबारक में खुशबू पान फरमायो आशा पगर दो अजे त तहां मजाया इंसान आया बशर आया इंसान आया त जे करे पगर दो अजे अमा जे पगर में बदबू मां मोहम्मद के पगर दो अजे मुझे पगर में बदबू ना है खुशबू आए पगर तो अटे तहां मजाया पगर में खुशबू आ तहां जेड़ो तनाया
असां जेड़ो काथे असां साईं जेड़ा काथे थींदा से अचो खुदा जी सा जो कसम मदीने जो वीर सोहण जो सरदार उनके चेहरे ते दाढ़ी हुई अरे माके जे मके चवण वरतो हरणीअ चवण वरतो अल्लाह अल्लाह जानवर पिया नबी से जो हया कन नाले मुबारक जो पे हया कन पखी पिया हया कन परंदा पिया हया कन जी त जानवर सब मदीने जे वीर जो हया पिया कन बाकी जा मखा उड़ा हलावे बाकी लाए आयो मुझो मुर्शिद अली अल्लाह अल्लाह बाकी लाए करे हाने साहब ने सगुरन बाकी ज़मानी खादी जने हलियो वरी देर न गुजरी सागो बाकी जो मखो आयो मुझे साईं जे कदम वास्ते बरसा भी करे अरबी ज़बान में भोगा लाए हलियो वयो साहब ने चयो या रसूल अल्लाह अगर में आयो तो हलो बाकी न श्याम हाने चई वयो हुजूर फरमाया यार हाने त जी बोगाल बुधाए वयो साईं सा चई वयो जे वीर फरमाया माकी जे मके जो सोना असा जे मता रब वही कई इल्हाम कयो या गाले न कुरान में लिखल सूरत जो नालो ही नहल माकी के चेबो माना सूरत माकी जो मको चवे दो सोन असा जे मता रब वही कई इल्हाम अल्लाह अल्लाह या गाल कुरान में लिखल ओ जुमा खान ब्रोही जे गोठ में चलवारो अमा सब डाजा सुभान अल्लाह चो तमा अल्लाह जो कुरान पढ़ो फरमाई दवा औहा रब्बुका इलन नहली अन इत्तखिज़ी मिनल जिबाल बुयूता व मिनश शजरी व मिम्मा यअरिशून थुम्मा कुली बिकुल्ली ثمرات فاسلكي سبل ربك ذللا يخرج من بطونها شراب مختلف ألوانه فيه شفاء للناس إن في ذلك لآية لقوم يتفكرون शान मुस्तफा शान सहाबा अजमत सहाबा शान हलबत बाकी जो मकोचे तो सोहना साने बता रब वही कईया अब माकी मिठिया अब आप रोज शाम गाल समझो माकी मिठिया हाँ चो न खादी दव माकी समझा दाओ सिंधी में न सिंधी बरेगी या सबा बफक बरेग न गोड़ा बाबूल माकी मिठिया हाँ डाडी माकी मिठिया एक दफो ही आई माकी मिठी वो औहा रब्बुका लन्नहल अल्लाह तो रोज़ा वही देना माकी दे नहल ते सा वही कैसे एक दफो माकी दे वही आई माकी मिठी एक दफो वही आई माकी दे माकी मिठी एकदम ओ जुमा खान ब्रोई ने गोट वारो जे मदीने जे मीर जे मता सदको वञा से 23 साल रात जी वही आई ओ मिठो मोहम्मद केलो न मिठो होंदो एक दफो वही आई मां माकी जो मके जे साईं रब असांजे मता वही कई इल्हाम कयो अवां खे जल लॻाने जाते वने पंहिंजा घर ठाहियो जबलन में ठाहियो वणन में ठाहियो अवां खे कोई न झलींदो हिन जुमा खान ब्रोही जी गोठ जे मथां जॾहिं माकी गुज़र कंदो या त हर ब्रोही चवंदो आहे अलाह करे मन मुंहिंजे घर में वेही के चवंदा पानी खणोस के चवंदा बाबा पादर हूंदो कयो न पादर ते हूंदे ते वेंदे न पाणीअ ते वेंदी त चरण जो अकीदो खुदा जी सां जो कसम माकी जो मको चवे थो सुण असांखे रब बचप ॾिनन हे बचप ऐं ॿ मुछुनि जानवर हिन सां असां पंहिंजो घर तयारु कंदा आहियूं अल्लाह अल्लाह माकी जे मानारे ॾिसो माकीअ जे माखीअ
जे मखन में हिकड़ा जे इंजीनियर हिकड़ा से के चवा इंजीनियर हिकड़ा वरी डॉक्टर हिकड़ा वरी मजदूर बाकी जे मखे जड़ो इंजीनियर दुनिया में कोने बच पई बवारी मासा का मुछ जवर असा पांजो घर तैयार कंदाओ अजीब घर माखी जो मखो ओ बिरो हिसाब करे वने वणन में दिस जाए झंग में दिस जाए बाकी जे मानारे ने नजर कजाए त केड़ो सोड़ो हर एक के हर सोराख जे चच कुंडा न फुट पटी न फीट न दूरबीनी बिन चप्पल सा पिया पांजो घर तैयार कन हिते सही जुमा खान पिरो ये जे गोठ में हाणे आया से त पुल ठही पई पुल ते या साल मसल दीन जी इंजीनियर की या तो वरी भजी पौदी रोड भजी पयो अब बाकी जे माना ने ॾिसो हाय के साल गुनी ताने माना रोते पयो केतरा भी तूफान चन केडा भी अवसर पर वो वणमा किरंदो नागे साईं के दो चए साईं ग्लासा में इंजीनियर ग्लासा डॉक्टर साहब हे वेदन एकला भी नाओ सा गुलन मा रस चूसे नायो जेकरे जुमा खान के गोठ में माखी वेठी या हाणे के कान पुछंदी इते जेकरे राबेल जा गुल नागे में कमंद नाए त हली वई कब्र जे के बागीचे मा या कई इलाके मा रस चूसी दीनी पुछदा कोन त बाबा जुमा खान बिरोई जो गोठ काते मां हर साल तवा जे गोठ में ईंदो आया चाचो मोहम्मद अजीम चालो दावत दीदो हाणे भी इन कोयले जे करे गोठ लभे कोन पियो हलियो वयस ओ कोट गोठ में वरी मोटिया में हिक हिक कम पुछा यार रस्तो केड़ो इने जुमा खान पिरो जे गोठ में हे माखी जो मको कंगा पुछे कोन तो आए वने तो तब रब्बी की जुलल अल्लाह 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 वोटे भी जे तो अल्लाह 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 रब जो जिक्र कंदो तो अचे डॉक्टर जे कंदा था वञन मदीने जे भीड़ के पहुंचे सोना असा वनी करे उन मानारे जे सोराखन में वनी करे असा रस विझंदाओ हर एक रस जो रंग जुदा जुदा को गुलाब जे गुल जी रसा को राबेल जे गुल जी रसा को कणक जे गुल जी रसा को सेह जे गुल जी रसा का कसारी का मिठी का जो रंग अछो का जो सफेद मदीने जे भीड़ के पहुंचे सोना या माखी मिठी की थी दियो रंग हिक की थी दो हुजूर पर नूर सदको वजास सल्लल्लाहु अलैहि मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो बुदो माखी मिठी की थी दियो अल्लाह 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 आए मदीने जे भीड़ के पहुंचे सोना असा एक दफो तो मोहम्मद कलीम जे मता दुरूद शरीफ पढ़ंदा हो असा जो अमीर असा के पढ़ाई दो छा पढ़ाई दो तो चीजो दो अचो अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम फिल आलमीन इन्नका हमीदुम मजीद ओ सोना मोहम्मद करीम एक दफो ओ मोहम्मद करीम जे मथा दुरूद शरीफ पढ़ी करे हिय जो शुकारो ॾींदाऊं रंग भी हिक थी पवंदो आ तमाकी भी मिठी थी पवंदी आहे एक दफा दुरूद माखी जो मखो चे माखी मिठी हाणे तू जो पढ़े रोज 100 दफा त तुझे मथा केनी रहमत वसंदी ॻाल्हाए नथो पढ़ंदो ॾाढा चओ रोज 100 दफा पढ़ंदो दिल नथी करे सल्लल्लाहु अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुरूद रहमत माखीअ जे मानारे ॾिसंदो तव्हांखे अल्लाह जी कुदरत जो दलील नज़र ईंदो शोरब जो दर छॾियो अथव
करें काथे पिया झुको करें काथे पिया झुको करें कंडे दे करें झंडे दे करें कबर दे काथे लिखियल आहे त तव्हां इन जा सजदा कयो रब कुरान पाक में फरमायो आहे दुख में हुजो सुख में हुजो मूंखे सॼो सजदो मुंहिंजो कयो हाजत वा मां अल्लाह मुश्किल कुशा मां अल्लाह मौत हयाती जो मालिक मां अल्लाह उदऊनी अस्तजिब लकुम मुखां घुरो त मां ॾियां जाॾे बि नज़र कंदो तव्हांखे मां ई मां नज़र ईंदुसि आसमान पैदा करण वारो इन फी ख़ल्क़िस समावाति वल अर्द वख्तिलाफिल लैलि वन नहार लआयातिन लिउलिल अलबाब الذين يذكرون الله قياما وقعودا وعلى جنوبهم ويتفكرون في خلق السماوات والأرض ربنا ما خلقت هذا باطلا سبحانك وقنا عذاب النار رب فرمائے आसमान जी खिलकत न ॾियोर हेॾे नज़र कर हज़ारे साल गुज़री वियसि न कोराड़ो थियो न नार आई न सेद किरी न रंग हेॾे होॾे थियो रब फरमाए ॾिसो ॾिसो होॾे नज़र थी वञे त ज़मीन ॾे ॾिसो हेॾी सख़्त न कई मां जो हलो त तव्हांजा पेर फाटी पवनि हेॾी नरम न कयो हलो त तव्हांजे अंदरि पेरनि जा पेर हलिया वञनि न न न रब फरमाए आसमान ऐं ज़मीन जे खिलकत न निहारियो वख्तिलाफिल लैलि वन नहार रात ऐं ॾींहं जे इख़्तिलाफ़ ॾे नज़र कयो ॾींहुं अचे थो रात वञे थी रात अचे थी ॾींहुं वञे थो न ॾींहुं तो रात खे पुॼे न रात थी ॾींहं खे पुॼे ख़ुदा जी ज़ात जो कसम मुंहिंजो अल्लाह तो फरमाए मुंहिंजा अकुल वारा माना ऐं जेके मां रब खे सुञाणनि त ऐं रात जे अंधेरे में घर में सुतो पियो आसमाननि नज़र वयसि ॾिठई 11,000 साल गुज़री सोच वीचार पियो करे पोइ हीअं पियो चए रब्बना मा ख़लक़त हाज़ा बातिला मुंहिंजा रब साईं हे जेको आसमान पैदा कयो अथई ये जेका ज़मीन पैदा कई अथई इहा बातिल न आहे अल्लाह मूंखे जहन्नम जी बाहि खां बचाए अल्लाह अल्लाह रब तो फरमाए ओॾे नज़र न वयव ज़मीन ॾे नज़र न वयव भला ॾिसो ख़ुदा जी ज़ात जो कसम रब तो फरमाए खीर ॾे त निहारियो खीर पीअंदा हो पर हिसाब रात जो पाव पाव किले किले जो खीर वॾे वॾे में आणे करे जॾहिं पंहिंजे वात ते आणींदो आहे खीर ॾे नज़र कर हज़ारे साल गुज़री हेॾे रब तो फरमाए खीर आयो काॾो नज़र त कर जानवरनि जे ओह ॾे ॾिस गऊं जो खीर तो पीए त गऊं जे ओह ॾे ॾिस ॿिए जो खीर तो पीए त ॿिए जे ओठ ॾे ॾिस रब तो फरमाए बकरी जो खीर तो पीए त बकरीअ जे ओह ॾे ॾिस काटे वारी मछ रखी मांस गाह भी अंदर कुतर भी अंदर खड़ भी अंदर अंदर चैन किस्म जो नहरू रखे के मछ रखी मांस उनके हजम करे चैन किस्म जा वाह रखा मांस एक पानी जो यानी पेशाब जो वाव एक रक्त जो वाव एक संगे चवा छिड़े जो वाव एक संगे चवा खीर जो वाव हज़ारे साल गुज़री इते पत्थर जी बीचिंग तभी घारा था लगन 200 फुट घारो लगी वयो इने कारो त न आयो पर रब तो फरमाए सेक भी न आयो इने नज़र कर इते सेक अची वञनि इने पत्थर जी बीचिंग न थी मुंहिंजा बाना ॾिस न रब तो फरमाए नज़र त कर न खीर त पीउ न खीर सफ़ेद पियण वारा केर मिठो खीर पियण वारा ॿिया न अथई हज़ारे साल गुज़री खीर में रत जो रंग न आयो हज़ारे साल गुज़री खीर में पेशाब जी बदबू न आई हज़ारे साल गुज़री खीर में छेड़ी जी धप न आई पेशाब जी बदबू अचे तो उछले से कबूल न कर खीर में रत जो रंग अची वञे तो उछले से कबूल न कर छेड़े जी धप अची वञे तो उछले से कबूल न कर या ॻाल्हि रब क़ुरान में ॿुधाए अरे नज़र त कयो अवां ॾाढा सुभान अल्लाह चओ त मां अल्लाह जो क़ुरान पढ़ो फरमाईंदा इन्ना लकुम फिल अनाबि लाइबुला नुस्क़ीकुम मिम्मा फी बुतूनिही मिन बैनि फरथिन व दमिन
لبنا خالصا سائغا للشاربين सपात करो मुजाहिद नाराज नारे तकबीर शान मुस्तफा शान सहाबा शान अहल बैत उलमा देवबंद हाणे मां तव्हां खां पुछां थो खीर पीअंदा खीर पीअंदा खीर पीअंदा उन खीर में रत जो रंग आयो आहे अब आमे जो तणो हेठि त थिए हीअं हेठि त थिए मुंहुं हेठि त थिए मथे त हेठि ॿुजी अथसि मथां ॿुजी हुजेसि हे पहिरियों हिन चोरा सॼो ॾींहुं ॿियनि खे भॼाईंदा था वठनि भॼ भॼा ॿ ॿ कलाक सिम में बि वेचियूं आहिनि वरी जो मोटी आहे त भला उन में करे खीर में पाणी आयो या तुंहिंजो खीर ज़ाया थियो अलाह तो फरमाईंदी मां घरां में तुंहिंजो खीर मां ज़ाया नथो कयां तुझो खीर मां ज़ाया न तो क़यामत मां वल खैल वल बिगाल वल हमीर तरकबुहा वसीना ये जानवर ये गधा ये घोड़ा ये मीहू सब मां रब तुझे लाइ पैदा कयो हुन अड़े तोखे मां पंहिंजे लाइ पैदा कयो त सजदो मुंहिंजो सजदो मुंहिंजो चरियो नथी जाए मता सिज जे रोशनी खे ॾिसी अंधो थे घणा सिज खे मां ॿुधां उभरियो थे ॾियण जो ॾातर घणा वरी चंड के बाहू बदंदा थई खैर जो महीनो गुजार जाए वेचारो पान एड़ो है एकरो सजड़ो परी तारीख ते उभरियो आ जो दूर बिनु था हन तभी नजर न तो अचे 14 तारीख ताईं फुल वरी कटबो 29 ते वेचारो नजर ही न तो अचे जेको हिक जाए ते न तो भी वो मुश्किल गुस्सा कीअं थींदो वो खैर जो महीनो कीअं गुजारींदो एला नबी से फरमाए मुझे रब फरमायो अल्लाह तो जे तू मुझे किरा तज मां रब तो ने बकरा तू अचा तू बकरा तू अच त मां हथो अचा मुझी रहमत तो जई जे तू हथो ही दे त मां अल्लाह जी रहमत विरा गई दई पर जे तू विरा गई ने मां रब जी रहमत डोड़दी ओ मुझा बाना तो के भाकुर पाई दई हे सही सिज मुश्किल गुजाए मथे जे टाइम ते बी त पहिरों ही ख़बर जाई पहिरों गाला करे अल्लाह तो के मुझे वेचो तो मां भाकुर पाया बाह के भी सजदा करे बाह मुश्किल गुजाए वने से वेचो तो खबर जवई पानी के भी सजदा करे पानी मुश्किल गुजाए वजो विच में तो बोड़ई साह न कढई पानी भी मुश्किल गुजार सिज चंड सिज जो सजदो न कजाए रब के खबर ही सिज जा पुजारी थींदा ताजे कर कुरान में चयई सुभान अल्लाह चो त अल्लाह जो कुरान पढ़ा फरमाइंदा ला तस्जुदू लिशम्सी वला लिलकबर वस्जुदू लिल्लाहि अल्लज़ी खलक़हुन्ना इन कुंतुम इय्याहु तअबुदून देखो डाडिया सुभान अल्लाह चौदह मूसा कर मदीने हलत सिज जो सजदो न कजां चंद्र जो सजदो न कजां मता अंधो थे सिज जी रोशनी के ॾिसी करे मां रब के भुलाए मता रात जे ऊंदे में चांदरो की ॾिसी करे चंद्र के सजदो कजे न न न रब तो फरमाए सिज इबादत जे लायक नाहे चंद्र इबादत जे लायक नाहे साईं सजदो मां कजो कया फरमाए वसजुदू लिल्लाहि अल्लज़ी खलक़हुन रब तो फरमाए सजदो उन जो कर जे सिज के पैदा कयो चंद्र के पैदा कयो ओ जो मां प्रोगी वारो सिजई चंद्र ज़मीन आसमान के पैदा करण वारा बयान थई सिजई आसमान ज़मीन के पैदा करण वारो केरा ॾाढा त चओ हुन जो नालो अचे वठो याद सिजई ज़मीन के पैदा करण वारी चओ अल्लाह जी ज़ात वकील अल्लाह खालिक अल्लाह अल्लाह खालिक कुल्ल शै व हुवा अला कुल्ल शै वकील रब के जने गैर जो सजदो तो करे जन्नत न मिलंदी
हुजूर फरमाए माता जी सब शफात कंदुस तो बेशक क्या मजे डाले हाफिज भी कंदा आलम भी कंद हाफिज ना मानू वठी विंदो ता करो बच्चे बच्चे के कुरान जो हाफिज बनाए ना मानू वठी विंदा पर वो हाफिज अल्लाह हलालहु व हरम हरामहु हलाल के हलाल सब्जी हराम के हराम इहो हाफिज ॾह माण्हू जन्नत में वठी हाफिज 10 माण्हू जन्नत में वठी वेंदो थोरो तवजो कर त मारदो कयूं वञा हाफिज 10 माण्हू जन्नत में वठी ईंदो आलिम 70 माण्हू वठी वेंदो सुभान अल्लाह हाणे जमात वधी वई आहे माशाअल्लाह कर्म थी आओ सी वियो हुजूर फरमायो सदको वञास मदीने जे मीर आमिना जे लाल अटे मां पे चवां को हिकिड़ो बि अलाह करे मौलवी न अचे त सॼो ॾींहुं वाइस मां कयां सुभान अल्लाह रज़ा चओ हे त साईं माण्हू वारो ठुलो न थी हेॾो वेह न बा हेॾो जमाती तोखे ॾिसण तूं हेॾो वेठे भाई हे छा ॾिसंदा मां छा ॾिसां सदको वञा हेॾो थी वञे पोयो हे त माण्हू वारो ठुलो थी वई साईं आलिम मौलाना गुलशन अली हैदरी बि वाइस कंदो सवेर आयो आहे असां मां सवेर निकितासीं वञिणो ॿिए हंधि पर हाणे रेलिया वियासीं जम्मू ख़बर न पई आंदूरे जागो था जागो मां बसि कयां कंद सां न चओ न वात सां चओ न ऐं हला अब केरु चवंदो त क़ुर न पढ़ सभु आशिक़ हो सभु आशिक़ हो अल्लाह ॼाणे थो ॿुधो बसि आख़िरी आहे हुजूर फरमाए मां सभिनी जी शफात कंदुस हदीस में आ मम्मा तबलम युशरिक बिल्लाह मुझे सही फरमायो मुशरिक थी न मर जाए मुशरिक जी मां शफात न कंदुस तने त वेठा सहाबा जो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सदको वञा सही सां तव्हांजो सजदो कयो हाय मुझे सही फरमायो ना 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 खबरदार जे रब का सवाबे के जो सजदो जायज़ हुजे वो औरत के हुक्म कया त बाजे मुर्स जो सजदो कर पान फरमाए खबरदार सजदो अल्लाह का सवाबे के जो कोने पान फरमाए लानहुल्लाहुल यहूद वन नसारा इत्तखذू कुबूर अंबिया मसाजिद वस्सालिहीन मदीने जे वीर सदको वञास सल्लल्लाहु अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल्लाह यहूद ते लानत कर नसारा ते लानत कर ओ मुजा साईं भला यहूद के छो पिया लानत विझो नसारा के छो पिया विझो पाण फरमायो इत्तखذू कुबूर अंबिया मसाजिद वस्सालिहीन पाण फरमायो उन्हनि पंहिंजे नबीअन वलियन सालिहन बारे जे कब्रुनि खे सजे जूं ठाहियूं ठाहियो वञी कब्रुनि जा सजदा कयो वलियन जे सजदो जा कब्रुनि जा सजदा कयो हुजूर फरमायो ना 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 लानत अथव अल्लाह अल्लाहुम्मा ला तजल कब्री वसन युबद अल्लाह मां मोहम्मद करीम जे कब्र के सजदे जी जाए न बनाए जाए जो उम्मत अचे मां मोहम्मद मुस्तफा जे कब्र जा सजदा करे न मुझा बोला न जो मदीने जे वीर जी दुआ कबूल थी वई अज वञ नबी मस्जिद में अज वञ मिठे मोहम्मद करीम जे पाक रोज़े ते उते सिपाही भी चाहन सजदो कर नथा जद चओ त मिठे मोहम्मद करीम जी दुआ कबूल थी वई आहे अबा नबी से फरमायो अल्लाह हर नबी के हिक दुआ ॾिनी हिक दुआ ॾिनी तव्हांजी उहा दुआ मां रद्द न कंदुसि घुरो कबूल ॿुधो ॿुधो नबी साईं चले तो कब्र जो सजदो न कजो झंडे जो घोड़े के बाहू न बचो हाणे फेसबुक ते आयो कल मां ॾिठो हमारा घोड़े जो बसजो घोड़ो बि न सजो सजदो अल्लाह जो हक़ पुकार अल्लाह जो हक़ आहे घणा माण्हू मां ॾिसंदो आहे वण को पुराणो हूंदो हुनखे बाहू ॿुधंदा मुझे पाड़े में त माशाअल्लाह इहे घणा आहिनि सुबुह सुबुह गाज़ी बच्चन जी पारत न बाबा असां तव्हांजा दुश्मन आहियूं अल्लाह जो नालो अथव सजदो अल्लाह जो
मदीने जो वीर वफादार हुजूर फरमायो अल्लाह हर नबी के हिक दुआ ॾिनी हिक दुआ ॾिनी ताजी दुआ रद न कंदुसि कबूल कंदुसि बिन नबियन दुआऊं दुनिया में कबाए छॾियूं कि न उम्मत जी तबाहीअ लाइ दुआ घुरी कंहिं कीअं घुरी जुमा खान प्रोई जे ॻोठ वारो नबी से फरमायो मां दुआ खे हीअं बंदि करे ढक्कण ॾेई हीअं बंदि करे रखी छॾी आहे साईं कॾहिं खोलींदो ॿुधो ॿुधो आख़िरी ॻाल्हि साईं कॾहिं खोलींदो मदीने जे वीर फरमायो जॾहिं क़यामत जे ॾियारे अल्लाह कावड़ में हूंदो जलाल में हूंदो अइनल जब्बारून अइनल मुतकब्बिरून ओ काने या सरकश काने या मुतकब्बिर लिमनिल मुल्कुल यौम मुल्क कजो ला यतकल्लमून इल्ला मन अज़िन लहुर रहमान व क़ाल सवाबा फरमाई कोई भी न ॻाल्हाईंदो नबी पिया नफ़्सी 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 सल्लिम सल्लिम चवंदो अल्लाह अल्लाह माण्हू ईंदा आदम वटि चवंदो मोटो ईंदा नूह वटि चवंदो मोटो ईंदा मूसा वटि चवंदो मोटो सारा नबी पिया मोटाईंदो ईसा नबी ॾींदो ईसा तू रूहुल्लाह रब तोखे बिना बीजे पैदा कयो हो अल्लाह जलाल में आ कावड़ में आ रब खे त परच रब खे त रब खे त चओ त हाणे महिरबानी कर सड़ी वियासीं जली वियासीं सिजने से ते क़यामत जो ॾियारो थींदो यौम तुबद्दलुल अर्ज़ ग़ैरल अर्ज़ सोना सा ज़मीन बि आणींदासीं इज़ शम्सु कुविरत ऐं सिज ते बि मौत ईंदो आसमान ते मौत ईंदो ज़मीन बि ईंदी सिज लहीअ जे काने बराबरि बीहंदो ऐं कंहिंखे कमु न ईंदो यौम यफ़िरुल मर्उ من अखीहि व उम्मिहि व अबीहि व साहिबतिहि व बनीहि कोई कंहिंखे कमु न ईंदो पुट पीउ खां बेज़ार पीउ पुट खां बेज़ार माउ धीअ खां बेज़ार धीअ माउ खां बेज़ार ज़ाल मुड़ुस खां बेज़ार मुड़ुस ज़ाल खां बेज़ार वला तज़िरु वाज़िरतुन विज़रा उख़रा हाय कोई कंहिंजो भार न खणंदो नफ़्सी नफ़्सी जो आलम हूंदो नबी नफ़्सी नफ़्सी पिया कंदा नूह अलैहिस्सलाम मोटाईंदो इब्राहिम मोटाईंदो ईसा ॾेईंदा ईसा तूं चवेस ईसा चवंदो मोटो मोटो मूंखे पाण रब चवंदो क़यामत जो ॾियारो थींदो अल्लाह ईसा नबी खां सुवाल कंदो अल्लाह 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 इहा ॻाल्हि हिन क़ुरान पाक में लिखी पई अथव मुहबत सां ॾाढा सुभान अल्लाह चओ त मां अल्लाह जो क़ुरान पढ़ां قلنا للناس اتخذوني وأمي إلهين من دون الله قال سبحانك ما يكون لي أن أقول ما ليس لي بحق إن كنت قلته فقد علمت تعلم ما في نفسي ولا أعلم ما في نفسك إنك أنت علام الغيوب थोरो मोहब्बत सां चओ क़यामत जे ॾियारे ईसा नबी खां सुवाल जो ईसा पुट मरियम जा जी अल्लाह माण्हुनि खे चई त मुंहिंजी अम्मा जी पूॼा कयो माण्हू कंदा न ईसा खे अल्लाह जो पुट था चवनि मरियम खे अल्लाह जी ज़ाल चवण लॻो क़ाल सुब्हानक सुभान अल्लाह ईसा नबी खे क़यामत जे सुभान अल्लाह चवंदो तव्हां नथा चओ हा क़ाल सुब्हानक अल्लाह तुझी ज़ात पाक मा यकूनु ली अन अक़ूल मा लैसा ली बिहक़ मौला भाई ॻाल्हि कीअं कंदो त जे ॻाल्हि जे चवण जो मां ईसा खे कोई हक़ ई न हो छो चवंदो सही चयो तूं त ॼाणे थो छा चयो हुयई पंहिंजी क़ौम खे
ईसा जवाब ॾींदो मां साईं ही लफ़्ज़ चया मां सुभान अल्लाह चओ त उहे लफ़्ज़ ॿुधाया कुरान तो फरमाए तो मा कुल्तु लहुम इल्ला मा अमरतनी बिही अन इअ्बुदुल्लाह रब्बी व रब्बकुम माचो मान ओ मुंहिंजी कौम वारो इबादत कयो उन अल्लाह जी जेको तव्हां जो भी अल्लाह हुआ मां ईसा नबी जो भी अल्लाह हुआ सही अंदाज़ी पिया ईसा जो वञो मां को पाण कम चढ़ेला इन जू में जवान सुजे वतो उन्हें वञो जो उन जू जे जवान जो नालो ॿुधाए तो उन जे नालो हबीबुल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह नबी साईं ईंदा नबी साईं सजदे में वेंदो क़यामत जे ॾियारे मिठो मुहम्मद जो सजदो जो अल्लाह जी कावल खे ठारे छॾे पाण फरमायूं उन ॾींहुं मां हिन दुआ जो ढको खोले करे पंहिंजे गुनहगार उम्मत जी सिफारिश करे जन्नत वठी वेंदुसि पर दोस्तो नबी ने फरमाया जंहिंखे शिरक हूंदो मां उन जी सिफारिश न कंदुसि मां मुवहिद गुनहगार जी असां तव्हांजा ख़ैर ख़्वाह असां तव्हांजा सजन हो दोस्तो जमीयत उलमा इस्लाम जो प्रोग्राम इहो आहे त अल्लाह जी इबादत रसूलुल्लाह जी इताअत हर ज़ालिम सां बग़ावत हर मज़लूम जी हिमायत बिना कंहिं फ़र्क़ जे पूरी इंसान ज़ात जी खिदमत यो जमीयत उलमा इस्लाम जो प्रोग्राम आहे अवां ॾिठो त इहे जिनखे सॼी उमिरि तव्हां वोट ॾेई कामयाब कयो वठ वठां 75 साल गुज़री विया आहिनि पाकिस्तान खे सागा लाडू सागा चुग सागा चेहरा कॾहिं आथर मटल कॾहिं होॾे कॾहिं होॾे उहो उलमा पिया महिनत कनि हिन पाकिस्तान खे ठाहिण में उलमा कराम जो जेको आहे सो वॾो किरदार हो पाकिस्तान जो मतिलबु आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद मुहम्मदुर रसूलुल्लाह हिकिड़ो खितो आज़ाद करे ॾियो हुन में इस्लाम जे कानून खे नाफ़िज़ कंदासीं पर आया अहिड़ा जे कब्ज़े वारा कब्ज़ो करे वेठा तव्हां असांखे वोट ॾेई उहे सागा न रोड ठहिया माण्हू जा हर शइ खाई विया अवां ॾिठो हिन बरसात में बोड में कोई तव्हां ॾे न आयो इहो मुंहिंजो क़ाइद सिंध अल्लामा राशिद महमूद हथे खाली ख़ुदा जी ज़ात जो कसम न सदर न वज़ीर न हुकूमत जो हिस्सो न साईं खे तव्हां सेनेटर पंहिंजे बलबूते ते पाण महिनत करे हिक जे दर ते वियो अव्हां जे हिन कंबर जे इलाइक़े में अव्हां जे ख़ैरपुर नाथन शाह जे इलाइक़े में बेहड़ जे इलाइक़े में सॼी सिंध में हिक माण्हू सां बोडन वारनि सां उन वॾा जेको आहे सो महिनतूं कयूं हिन गोॾे ते पाणी में बीठो हो अल्लाह उनखे सिहत ॾे अल्लाह जी हिफ़ाज़त करे दोस्तो आलिम महिनत था कनि अल्लामा क़ाइद सिंध अल्लामा राशिद महमूद माण्हू खे राशन ॾिना 3000 जेको आहे सो माण्हू पंहिंजे घर में रहे करे उन्हनि खे 3 वक़्त मानी खाराईंदो हो हाणे जायूं माण्हुनि खे ठाहे 3 लख रुपया हुनजो जेको वसो हुयो सदर त न आहे वज़ीर त न आहे असां इन जे लाइ बि माण्हुनि जी ख़िदमत नथा कयूं त असांखे वोट ॾियो पर असां तव्हांजी ज़िंदगी तब्दील करणु चाहियूं था त पुराणा चेहरा छॾियो आलिमनि खे कामयाब कयो ख़ुदा जो कसम इहे आलिम तव्हांखे मस्जिदनि में मिलंदा मदरसनि में मिलंदा तव्हांजा कम कंदा हिन वारे 2024 में तव्हां पंहिंजी क़िस्मत खे पाण बदिलायो उलमा खे वोट ॾियो जे उलमा कामयाब थी विया न त इंशाअल्लाह अवां ॾिसंदो त तव्हांजा सभु जाइज़ कम थींदा ऐं वॾे में वॾो मसइलो इहो आहे जॾहिं आलिम असेंबली में ईंदा हिन क़ुर जे कानून जी हिमायत कंदा ऐं जेको तहफ़ुज़ अवां ॾिठो त नामूसे रिसालत जो आलिम हुया तॾहिं त बिल पास थियो जो कादियान खे काफ़िर करार ॾिनो वियो अवां खे ख़बर आहे त हाणे आलिम हुया जेके सहाबा कराम खे पिया गारियूं ॾियनि हुन जे लाइ बिल पास कयो वियो हर मोड़ ते सिंध जे कंहिं बि जेको आहे सो जेकॾहिं सिंध जे हुकूक जे हासिलात लाइ असांजा आलिम महिनत था कनि इंशाअल्लाह असां अवां वटि अमानत आहे अल्लाह बि चए थो त अमानत अमानतदार जे हवाले कयो हेॾो आलिम तुंहिंजे इलाइक़े में साईं अल्लामा नासिर महमूद साहब बि ठहनि ऐं तुंहिंजे इलाइक़े में मौलाना मोहम्मद सदीक मुग़ीरी साहब पटके वारा दाढ़ी वारा नमाज वारा कुरान वारा ग़रीबनि जा ख़िदमत करण वारा अल्लामा नासिर महमूद साहब शहीद इस्लाम जो वो भी पुट्रा जानशीर शहीद इस्लाम अवां जे इलाइक़े में बीठो आहे इंशाअल्लाह 8 फरवरी ते ठपे ते ठपो हणी करे जो इंशाअल्लाह कामयाब किताब खे कंदासीं मां तव्हां खां पुछां थो उमेद कयां त आलिमनि खे कामयाब कंदो वोट ॾींदो जेके वोट ॾियो आलिमनि खे
ॾाढा हथ खणी नारो त हणो चओ इंशाअल्लाह वोट आलमन खे ॾींदासीं हक़ आलमन जो आहे ज़ालिमन खे घणो आज़मायो हे दफ़ो असांजे आलमन खे कामयाब कयो तव्हांजो कम न थियनि वरी ज़िंदगी तव्हां ॾे ॾींदासीं पर यार हाणे कुझु हिननि खे हाणे पीपी वारनि खे बेचारनि खे वरी परेशानी थी वई आहे अल्लामा राशिद महमूद साहब जी मेहनत घर घुरातो आहे चङा भला सरदार जमीयत उलमा इस्लाम में पिया ऐलान कनि थी सघे थो मतिलबु सरदारी बि न अची वञे जहिड़ा हाल ॾिसो था न त इंशाअल्लाह कायदे सिंध अल्लामा राशिद महमूद जी मेहनत खे अल्लाह क़बूल फरमाए ज़िंदगी रही तो मुलाकात कबी माशाअल्लाह काफ़ी जमायत अची वई आहे कोई बुज़ुर्ग वेठा आहिनि इंशाअल्लाह ऐं शाम जे आख़िरी घड़ीअ ताईं क़ुरान जो वाइज़ रहंदो अल्लाह साईं तव्हांजे वेहण मुंहिंजे ॿुधण क़बूल फरमाए वमा तौफ़ीक़ इल्ला बिल्लाह